बदलिला पागर मिजाज। भुवनेश्वर अचानक बर्षिला हठात बदलीगला पागर मिजाज। वर्षारे भिजिला राजधानी। गत किछि दिन हेब गुळुगुळी अस्तव्यस्त करुथिबा बेले पागरे परिवर्तन होईछि। आज अपराह्न राजधानी भुवनेश्वर अचानक वर्षा होइथिबा देखिबाकू मिलछि। गतकाली किछि स्थान रे वर्षा सह विभिन्न स्थान रे वज्रपात जोगु अघटन मध्य घटिथिला। काल बैशाखी पई अलर्ट मध्य जारी कराइथिला। गतकाली काल बैशाखी जनित वर्षा पई ट्विन सिटी कटक और भुवनेश्वर को रेड अलर्ट जारी होइथिले सुधा वर्षा होई नथिला। आज प्रबल वर्षा घड़घड़ी और बिजुली नहीं 5 जिला को ऑरेंज और 8 जिला को येलो वार्निंग जारी कराइथिला। एहा सह 50 रु 60 किमी बेगरे पवन बहिबार संभावना थिबा नै चेतावनी देथिला पाणीपाग विभाग। आज अपराह्न भुवनेश्वर विभिन्न स्थान रे प्रबल वर्षा होइथिबा देखिबाकू मिलछि। ब्यूरो रिपोर्ट, स्टार ओडिशा न्यूज।